राम राम सा। आज मैं बुधवार री आपने कथा सुणाऊं, आप ध्यान लगाई ने सुणजो। बुधवार दिन काई करे के आपां रे कठे जावण रे पीर बेटी बीजी, तो बुधवार दिन नी जावे। एने बुधवार दिन हमेशा ही वो जिद नी करे कि भाई आज बुधवार है तो आज रे दिन आपण मना कर दे, वो काम नी करनो, तो वो जिद करने नी करनो, वो सही नी रे, अपसुगन है। अब यूं कर परो, एने मैं आपने बुध री कथा सुणाऊं। एक दिन रो समाजोग आवे, जको एक हेठ रेवे, हेठ रेवे जको काई करे कि विने बेटो रेवे एक ही, एक ही बेटो रेवे। एने वो एक ही रेवे जण वो काई करे कि उन छोटा तक ने पनाई देवे, पनाई देवे तो वो काई करे के बाबो सा के मैं जाऊं जको मैं अबे मारे ही मार लुगाई ने लेन आऊं। के बेटा के आज रे दिन थू काई जाए न काई आए? के क्यों? के आज तो बुधवार है। के की करे नी के वो जिद करियो, जको वो जिद करियो तो बुध ही जिद करियो, वो फेर जिद करे, फेर बुध जिद करे। अब यूं कर परन वो भीर रेगो, भीर रेन धर्मसो धरकोसो हालिया जावे। आगे तो, अबे तो घणा साजन है ना, आगे तो पाळा जावता। अब जाय परो ने उठे आसन लगाया, बैठो फूटरो, एने उने हवोरा ने प्रणाम करिया, पाणी पाया, छायो पाई, एने वो तो रोटी वोटी खाए ने जब भीर रेगो। जण भीर रियो जण कियो कि भाई आज तो मैं बुधवार दिन हीक नी दूं। के नी के हीक दे दो, के मैं तो नी रुकूं। वो तो वो जिद करे तो बुध ही जिद करे। अब यूं करता करता बुध जिद करे। तो वो बात करन जिद करन के नी मैं तो नी रुकूं, कोई बुध है न कोई मंगल है न कोई बिस्पत है, मैं तो जाऊं। आ जिद करियो जण कियो हमें काई करे तो रुके ही कोनी, जवाई सा माडा ने के कर रोको, रहना जो करे। वो ही भीर रियो तो बुध हाथे भीर रेगो। अब वो जटने जावे जटने वो बुध ही जावे। यूं करता करता काई करियो कि उन हाथ में एक लोटो हो, लोटो हो जो उन थैली में ने घालियोड़ो जको। अब वो काई करियो कि कियो मैं जाऊं के। और हाथ हाले जब लुगाई कियो मन तिल लागी पाणी पाओ। वो पीचका माथे गियो के काई करियो के वो पीचका माथे जल भरियो के उन्हें वो जल रे मांयने समानित रेगो बुध। हाथे हाथे आईगो। हाथे हाथे आई ने बुध आपरे पाणी पिए जट वो बुध ही माछर बणगो। माछर बणियोड़ो बे हाथे हाथे। अब यूं करता करता वो बुध घरे आवे। घरे आवे तो जिद करे, तो बुधवार दिन जिद करो तो वो हकरो कोनी। अब यूं करता करता घरे आए ने वो घरे करे तो वो जको काम करे हवो एने पड़े ऊंधो। भेर काम करे हवो ने भेर पड़े ऊंधो, ऊंधो। अब यूं करता करता वो हेठ के का बात कोई री थी। मैं इतना सालों रिया मने काम करता ने, एने मैंने इतना सालों मने रेगा करता ने, जको करूं मैं, जको हैंग ऊंधो ही ऊंधो काम रेवे, जिद ही जिद रेवे, इतो कोई की करे। अब कियो मैं तो जाऊं के शास्त्र माथे, शास्त्र कढ़ाऊं के, जाइन मैं तो केऊं बिरामण ने भाई मारे शास्त्र में कोई कोई लिख्योड़ो है। अब जाए परन कियो के आओ, के आओ हेठ जी, आओ, आओ हेठ जी। हाचा आया के बिरामण कियो, बैठो जाजम माथे। जाजम माथे बैठा यान कियो मारे तो है के जो कर, मारे शास्त्र देख के, टीपणो देख, जण खोलियो टीपणो के काई काई दिखे थाने? के थोरे तो जिद ही जिद चले के, के कहनो, के बुध रे न थोरे। बे बुध रे ग्रह न थोरे ग्रह बराबर मिलगा। जको थे बुध रे दिन काई करियो? वो तो बुध ही बुध चले जिद। अब यूं कर परान कियो के हाँ, के बात तो सही है, थे कहो जको। बुधवार दिन मैं मना करियो मारे बेटा ने कि भाई तू मत जा। एन वो गियो बुधवार रो तो वो बीनणी लेन आएगो। के बिल्कुल जिद चल रियो थोरे तो हाचो। के अब मैं काई करूं के? मने रेजो कोई मने बताओ जब मैं की करूं? के अब मैं तो काई बताऊं थाने? थे जो करे बुध रो जिद करे जण अबे मैं काई बताऊं? के नी बताओ मने कीं न कीं विधि बताओ। विधि बताओ जको बुध रो जिद मारे कम कराओ। नहीं तो मारे है काम ऊंधो रेवे, की काम सही नी रेवे। अब यूं करता करता वो कियो कि भाई, ये इतना बुधवार है ने, ये थाने एकावणा करना पड़ी, ये थाने वो करना पड़ी, ओ भार है जको थोरो उतर जाई। एने ओ थोरो जाए ने गजानन जी रे सेवा कर दीजो, गजानन जी रे नारियल चाढ़ दीजो, गजानंद जी रे फूल माला चाढ़ दीजो, अने ओ थोरे हैंग बोझ हेठो पड़ जाई। अबे यूं कर परा ने वो घर आयो। जको जिता बुधवार वे बताया, जिता बे एकावणा करिया, जाय ने गजानंद जी रे फूल माला चढ़ाई, अने गजानंद जी ने सिंवरिया, अने वो बुध आने कम पड़ियो। दोई हेठ रे, हेठोणी रे, विनर घरो रे, अने वे बुधवार भगवान। मैं बताना आज मैं कथा हुणाई, अने आपने अच्छो लागे तो वीडियो शेयर करजो और लाइक करजो जरूरी।